जोहार संगवारी हो, राम राम। अभी बिहान के बेरा हवय, सुबह सुबह अइसे लगत होही रात होवत हे, नहीं संगवारी हो, बादर करे हे, बरसात के दिन हे, देखत हो चिखला माटी भरे हे। अउ मैं जावत हूँ खेत खातू छींचे ला। ये हरे मोर खातू। ये दादा, ये दादा। पूरा खेत खार म चिखला माटी जानत हव तो, है ना। अउ चारों तरफ ये गन्ना खेती हवय। हमर तरफ गन्ना खेती ज़्यादा चलथे, पूरा चारों तरफ गन्ना ही गन्ना हवय, देखे बर मिलही। अउ महूँ ह अपन गन्ने के खेती म जेन गन्ना हवय, ओमा खातू डाले बर जावत हवं। अम्मा अउ मोर छोटे भाई चले गे हे, अउ मैं ही जावत हवं, पिछवाए हवं भाई, हालत खराब हो गे हे रेंगत ले, है ना। अरे दादा रे, बहुत दूर हे भाई, पूरा वाह, गांव ले कम से कम 1-1.5 किलोमीटर दूर म हे, है ना। अब एती गाड़ी घोड़ा जाए नहीं ना, साइकिल जाए, त मुही लाद के लेगत हवं, थोकन हवय तभो ले, अब कभू कभार लेगबे त, है ना। संगवारी हो, खातू ह छिंचा गे हवय। वो आगे म वो जो पेड़ दिखत ना, वो कना रहिस हे हमर खेत ह। अब खातू के डालत वीडियो तो नहीं बना पाए हूँ, काबर मैं खुद खातू धरे अउ कपड़ा भी ला दूसर बदले ल पड़िस हवय। हाथ ह पूरा काहे, पूरा हाथ ला ढके ल लगथे, नहीं तो ये पत्ता ना बहुत धार रहिथे। एकर धार म पूरा हाथ पैर के दूध दही हो गे भाई। पैर ह तो काहे चड्डा पहिने हो, पूरा कट गे। एला तो खैर पूरा बाही पहिने रहे, दूसर कपड़ा पहिने रहे, लेकिन हाथ ह बच गे, पैर ह पूरा कट गे, पूरा भरभरात हवय, है ना। लेकिन का कर सकबे, खातू के वीडियो आप मन ला नहीं दिखा पाए हूँ, काबर के अरे यार, छोटे भाई रहिस हे, अगर ओहू ल कहितेंव तो ओहू बकतिच, अरे यार, एक दिन बर आथच तहूँ ह, कामो करथच, कभू काल के तेकर वीडियो बनाथच कहितिच, तेकर ले कुछु नहीं कहेंव भाई, का कहँव यार, है ना। तो खातू डल गे, अब जावत हूँ घर, है ना, नहा खा के अउ कुछ दूसरा काम देखबो यार, है ना। मोर भाई आघू आघू जाथे अउ मैं पीछू म हवं आराम से। कभू काल के आए यार, अच्छा लगत हे खेत को देखना, पूरा हरई बाड़ी। हमर कवर्धा जिला सबसे ज़्यादा छत्तीसगढ़ म जानत हव आप मन, सुने हो, तो गन्ना खेती होथे, चारों तरफ गन्ना, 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 पूरा हमर घर से लेकर खार तक की गन्ना पहा। देखना, पूरा एक गोटिया के खेत हे, हमर खेत हे पीछू डहरे भाई, अतेक बड़ नहीं हे, छोटे कन हे, है ना, मतलब हवय गा अपन खाए पिए के पूर्ति। ये चारों तरफ गौटिया मन के खेत हे। अउ ये हवय यार गांव के नज़ारा, है ना, शुद्ध वातावरण, मस्त हवा चलत हे। ये रहिस हे हमर गांव के बात और गांव के नज़ारा, गांव के, है ना, शुद्ध हवा, शुद्ध पानी। जी हाँ, तोला यहाँ पानी शुद्ध मिलही और हवा एकदम, कोई मिलावट, किसी प्रकार के कोई मिलावटे नहीं रहे, है ना। तभे त कहिथे यार, हमर छत्तीसगढ़ के माटी, है ना, बहुत ही अच्छा रहिथे। मैं कहूँ, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो। अगले वीडियो में मिलबो आप मन के।